जे आ जे नी आज दिन में, तो ये सारी कासी कटवा दे। भाई प्रदीप, नाश हो गया रे कती। अपनी तो म्हैस मर गई भाई। के बोलण लाग रह्या तू? ठीक ठाक तो सै? भाई रे, बिजली का तार टूट गया अर म्हैस ओड़े की ओड़े चेप ली। अरे फिर तू कड़े था काका? भाई, मैं जाऊं था, फिर लोगां ने पकड़ लिया। नू बोले, "म्हैस तो चेपेगी, तू भी चेपेगा के?" फिर तू चिप जांदा, कट जांदी रांद। इस ढूंढ का काम चालण देगा कोनी। खुद तो रांडा रह गया, इसका और उजाड़ के छोड़ेगा। बेशरम, फ्री फंड की थी वा भैंस। भाई, फिर इसमें मेरी क्या गलती है? तेरी ये गलती है। स्पार्किंग होगी, तारां की टूट गए। तेरा ध्यान किन्ने था? बैठेगा किते आदमियां में? काम ही है गप्पे मारना, लोगां की चुगली करना। हाँ भाई, एक बात बता दे मन्ने, उस जोहड़ में अपनी अपनी म्हैस तो जांदी कोनी, सब देश की जा है, उनके ऊपर कोन पड़ा भाई तार है? उन पे क्यों पड़ना था तार? अपनियां पे पड़ना था। नुकसान तो अपना करवाना इसने, कदे फायदे की तो सोची ए कोनी। एक बात बताऊं के, जिसी नीत और जिसी सोच हो ना, उसे हिसाब तै बरकत होया करे। तेरी सोच चाल हमेशा टोटा कानी। नू सोची जागा कुकर नुकसान हो और नई चीज किस तरह हो इस ढूंढ में। भाई, मेरा भी तो घर है यू, मैं नुकसान करके राजी थोड़ा हूँ। मैं तो न्यू कहूँ, इसने किसे कानी सीरी छोड़ दे, कमाए जागा, कम से कम रुपये तो मिल जागे, नुकसान तो कोनी होगा घर में। आगी तेरी कमाई काम में। अरे, यो ओड़े भी नुकसान करेगा, ओड़े डबल भरने पड़ेंगे। अपन क्यों भरने पड़ेंगे? ठीक सै, आपां तो कह देंगे, रखे जाओ इसने। ओ भाई, जो सी बणगी बणगी, तू भीतर मर ले। के भीतर ना मर ले? भैंस को ल्याणी के वे? ओड़े पड़ी रहोगी। ओड़े क्यों पड़ी रहोगी? जेसीबी वाला बुलाऊं हूँ। हाँ, वो और खर्चा लगा दे इब। भेज दे इसने, खड्डा खोद लेगा और गेर आगा ओड़े। अरे ओए, बाहर आइए भाई एक बार। है। के आट पाट रहा है इसका? यो खड्डा खोद दिया नी, मूंद के यो आवेगा। हाँ भाई। मेरी बात सुण ले, ओड़े को ट्रैक्टर वाला बुला लेंगे और जोहड़ का परला कासा बणी में दाब देंगे, कसी ले चाल और ओड़े खड्डा खोद ले भाई। ठीक है भाई, जाऊं मैं। हे भगवान, इसे घर के फूटने थे के? कड़ा पाना पड़ गया घर में, मरता भी कोनी, कट जे रांद इसकी। कोन जाए जावे? हाँ, छुट्टी मार ले आज की। का एक दिन छुट्टी करेगा न्यू? इसके तो रोज के काम है। तो फिर बात दबुआनी कोनी के? आपे दबुआ लेगा यो। उंदड़ दबुआ लेगा यो। चल ले, बैग ले, चल। चाल, घर का नाश कर राखे। चल, चल। मैं देखूंगी इसने तो। बड़ा काम कर दिया भाई इसने तो। आखिरी में छोटी थी। थोड़ा आ जा लेके कसी। चाहे रुके सी चल रहे हैं गुट्ठा में ये सूल सी। वाह, आज तो जुट रही है अभी। जुट रही है अभी, और के करूं फेर? काम में बढ़ा के छोड़ रखा है मेरे खातर तो। क्या तै? क्या तै? क्या तै के थी? देखिए, ये ढंग से फूल खिल भी ना रहे, क्यूकर काढूं इनका मैं तै? वा भतेरी आई थी, नू कहवै थी, "बेबे, तन्नै दुखी होण की जरूरत ना है, आधू आध मैं काट दूंगी, मैं थारी भी काट दूंगी, आधी म्हारी अर आधी थारी।" फिर तो तू एक काम कर ले, या सारी उससे नठवा दे, अगली जाड्डे हैं कपड़े लिया होगी, इसका भी क्यों शान मारा हुआ है? ये टोंट से मारण की जरूरत ना है, ढंग से जवाब दे दे, मेरे पे कोनी हाथ फड़वाए जानते। फिर तो तेरा बाबू तै बात कर ले। क्यों, मेरा बाबू आगे कटवागा भी ये कासी, लाग रहा बकवाद करने। और न मुंह करे, तेरा बाबू नू कह था, अक मेरी छोरी नै ना जमींदार का ब्याहूंगा, नौकरी आला कोन ब्याहूं। माथे में की मिचनी मेरे बाबू की तो, मेरे बाबू गेले रहना है, तन्ने मेरी गेले रहना है, जुकर मैं कहूँ न्यू कर ले ना तू। तो मार टक्कर तेरा बाबू का जाए की? मार टक्कर है। इतनी बड़ी बड़ी मार के जद वो उरा है। तो बदल लिया टाइम है, पुराना ढूंढ था, पहले नई कोठी गाड़ ली, के माथा मारे जाऊंगी मैं खेतां में। आज तक कोन बनी नई कोठी, ये जमींदारां का गल्ला ही बनी है, कमाया होड़ा है, समझ में आएगी? कमाया है। बकवास लाग रही है। एकला ही कमाया है, तू मन्ने तो साथ दिया है कोन तेरा, हैं? तन्ने बनवा दिया और जोड़े। इब कड़ किमे तो आराम नहीं, कोन छोड़ी फसल है। अरे जा। इसने तू उठवा दे। जा तो कहूँ, माड़े माड़े हो रहे, देखिए, क्यूकरी नन्नू नुकर कर काढूं इनका मैं ते। किमे घणी नहीं बोला है, तू रोटियां की तह सी मरोण लाग रही, जद कोन कंदी या बात है। मेरी रोटी की तह बड़ी दिग्गी तने, बराबर कमाऊं हूँ और आप तपाऊं हूँ, और शर्म आनी चाहिए। अरे टाइम के लिए दो रोटी खाऊं मैं, और तने वा तह दिग्गी। यो जमींदारा इतना सहला कोनी जितना तू सोचा है, एक एक दाना इकट्ठा करना पड़ा है। मैं न्यू कहूँ, देख, बतेरा कर लिया जमींदारा, के पूरी जिंदगी जमींदारा में मरना हमने। न्यू करया कर, ये जो किल्ले हैं ना, ये ठेके पे दे दिया कर। अच्छा। बतेरा जोड़ लिया, बालक होंगे ना, वे भी आराम तै बैठ कर ना खा लेंगे। हाँ, इनने तो तू बैठ बैठ के समझा दिए, बालक गोबर खांगे फिर। तो किमे और काम धंधा शुरू कर ले, कोई खाद बीज की दुकान नै कर ले, तड़के लिकड़ा कर, सांझ नै बड़ा कर, या दिन की तेरी टैं टैं पै पै मेरे पै को सुनी जाणै। रोए तै नै पांडा कोन छुटै, काम करणा पड़ेगा, समझ में आएगी? तू एक बात बता, काम थोड़ा कोनी होंदा, कोठी बणे पाछे तो काम और बढ़ रहा है, सारे का झाड़ू पोछा मारना रे। पहले कच्चा ढूंढ था, एक हफ्ते में लीप दिया करदी, चाल जाया करता काम। अरे ये रोज मारना पड़े पोछा ही मैं। फिर कोठी भी तो नई चाहिए थी, फिर एक काम कर दी, उल्टा ही फुड़वा दी फरस है। क्यों फड़वा दूं उल्टा ए? ऊपर तै खोला बांध रखी, वनु को ई नहीं डगा दे, दूध मोल बांध लेंगे। वा भी तेरे समझ में कोनी आंती। डांगरा का भी करो, घर का भी करो, खेत का भी करो, अरे मशीन थोड़ी हूँ। फिर एक काम कर लिया, यो मकान भी बेच दिया, अर ये किल्ले भी बेच दिया। रहवेगा कड़े? शहर में ले लें कोठी। या तो तू मानना है कोनी, ठीक सै, जा तो मैं इतनी बोलती है कोनी, जो मानण की बात सै ना, रासर की बात सै, वे कहूँ तो उन्होंने मान लेना है। एक काम करिए, इबकाला घरां जाओ ना, तेरा बाबू का मारिए खैड़, अर नु कह दे कड़ा ब्याह दी ना मैं। अकेले बाबू बाबू ना करया करे। और किसने करूं? देखा है ना, जाके टिकड़ा खा ले। ओए, आगे झोली पे थारा था हो रहा है। पसारा था। बाबू के ले लेंदा सात फेरे तू। देखा है ना, रहना तो मेरी गेला होगा, थोड़ी बहुत मेरी भी मान लिया करे। तेरी मान मान तो इतना उजड़ गया मैं। उजड़ गया? हाँ। बनवा दिया होगा लोग। हाँ, नु कहे लुगाई इसी आई प्रदीप का, ढूंढ इसा बनवा दिया, नु चार चांद लागे देखे तो दो घड़ी माणस ने। देखा है ना? सारे तासले तेरे सर पर कोनी जा रहे हैं। कमाऊ बतावे गाम में मने। इतनी कमाऊ सै ना, खड़ी होगी, रोटी खा लिया जा। सारा दिन का दूंगा नु कहता सारा तसला तू काढ, मैं ले आऊं रोटी। ले बदी। रोटी बना के ले आओगी, के करके छोड़ देगी? बकवास ना करे मेरी गेला, हाँ। बकवास भी मैं करूँ हूँ। देख ले, लुगाई के काम। काशी भी माए गेड़ा सै, आंधा माथा की। ए कालो, तू के करण आगी उरां? छोड़ेगी मैं गोस्यां ने। इन गोस्यां का छिप्या रहोगा के? कोई आ रहा हो रहा है? खेत में न्यार भी ल्याणा जाके। चला जाऊंगा बढ़िया, छो में क्या ताव है, गोसे पलट दी मड़े है। छो में भी ना हूँ के, सवेरे का लिकड़ रहा करता है। उल्टा जाण का तो नाम ही कोनी लेवा है, जिस काम का लग जे नी चिपके बैठ जाएगा। बतेरे काम और भी। बढ़िया फिर आराम आराम तै करणा पड़े है, गात का काम कोन करता ही इतना। क्यों? क्यों रे? अट्टा कट्टा खड़े है, खाण ने धड़ी पक्का चाहिए तने, आग लग रही है तेरा इब? ये बढ़िया काम करवाओगे तो दो ही रोटी तो खाऊंगा। तो तेरे तै काम भी ना करावां, और तै कर लिया, खाट पे बैठे रोटी दे दूं। पित्तर, क्यूकर लाग गया घर में पाने तू? कटदी कोनी तेरी रांद। भाई, समझा ले नहीं बढ़िया ने, क्यूकर छो में आण लाग रही है मेरे ते। भाई साहब, छो में आण आले तो काम में करे तू। अरे नू बता, वो खेत बेच दिया कितने? बेच दिया? के बोलण लाग रहा तू? और के, 2 कनाल के लो तो इसकी सारे लाकड़ी गिरवा रखी अगले की। अगले कौन हो गए? किसने गेर दी लाकड़ी? खेत में नहीं जाओ तो इसका मतलब किमें भी करेगा यो? संदीप और ने सारी बसंती गिर रखी खेत में अपना में। अरे भाई, फिर के बात होगी? उन्हें बुआरा करना था, आपां ने इब्बे करना कोन है। गेर ली तो लाकड़ी, के बात होगी? उनके धरती चक के ले जाएंगे। हाँ भाई, इन लोगां ने सारयां ने पड़े करके क्यों बोई दी? तेरा ट्यूल कोन चल्या? चौधर के घणे फार्म ना भरे, लिमिट में रह के काम करया करे। ये ठीक सै बुढ़िया, गलती होगी मेरे पै, आगे ना करूं, ठुआ दूंगा उनकी लाकड़ी। ठुआ दूंगा कोनी ओ भाई, मेरी बात सुन दे, घणा ढीला छोड़ दिया तू। अर नू ढीला छोड़ी काम चालै कोनी। तन्नै माणसां ढाल समझाण लाग रह्या हूँ। अगला ती जाके कह दे, अर नु को 2 घंटे तै पहला पहला सारी बसंती उठनी चाहिए। ये 2 दिन घर आए हूँ मैं, ट्यूबवेल चला के पड़े करांगे। के करेगा तू? ठीक सै भाई, जाऊँ मैं। इसने अनाज कोनी चाहिंदा, इसने तो आराम की रोटी चाहिए, कमाओ तो पसीना आवे। जमा नू सोच रखी है, कोई ऐसी ढूंढ के ताला भिड़े है। अरे यार, एक बात बता दे, तू उल्लू के पट्ठे, तन्नै कोई रोटी ना दे खाण नै। बेशरम है यो कती ए। इस घर के बारे में ही सोच ले किमी। घर का के सोचना है, वो तो सोच रखी है, नाश करना है पूरा। अगले कितने स्याणे, गित्ती क्यों बोगे? बोवेगे, उनने लाकड़ी गेर दी थारा आला में, हैं? टाइम पर पानी लगा दिया। ठीक है भाई, ये जाके ठुआ दूंगा मैं तो। चल, आगे न ले। अरे भाई, पायां मोड़ फैसरे गड्ढे हैं, चप्पल ल्या दे मेरे खातिर। स्लीपर ल्या द्यां? काल परसों ल्या के दी थी, वे कड़ गई? डट जा तू, पारण न चरण पादुका बिक जे। उन्ना का नहीं तू रामकृष्ण अड़े। अरे गांठ लेवे पड़ी कुण में? गांठ ले को करे, रुपये नहीं बच जा। और मेरा बरकत हो जा दो पैसा की, चाल करने। मन्ने को समझा ले इसने रूसरी तरियां। देखिए, इब या झोटी खुली छोड़ राखी है, कोई तार का फेर चिप जेगी। पहलड़ा तो लेणा देणा है कोन। इसका मोरी घाल दे जा, तू भी एग्जाम देने लायक जे है। तो इसका के अचार घाल लगा तो घर में रख गए। इसी से काम तो इसने करने चाहिए। कोनी संभाला यो। कोनी संभाला। लगन कहीं की, कर ले जा तू। ठीक है, तो बांध के आऊं, चाल इतने। मन्ने बताए जाया करो सारे जणे। रिवाज ए बदलगी गाम की जमा ए। पहले पुराणे मकान होया करदे, इबे नई नई बनाण लाग्गे कोठी बंद, जी भी ना करे आण जाण में, ना जी लागे। फेर न्यू सै गाम की सीम में बड़्या पाछे नै मन सारा जी हो जा सै जमा। ये काम मर्द माणसां के होया करें, गाल के बीच में कर दिया, कोई ट्रैक्टर आ जाए, कोई और साधन आ जाए। राम राम बुआ। राम राम बेटा, क्यूकर दुखी हो रही सै? हैं? के दुखी हो रही हूँ? भगवान थारी जोड़ी बनाए रखे, कमाई में बरकत दे भाई, भतीजे बने न तेरे। खेत में तै आए थे। अच्छा। इब इसमें लिया ना रहा हो रहा। फिर ठीक बग्गी तो कड़ै रह रही है बुआ इब। ए, पहलड़ी तो चीजें ना रह रही, न्यारी ए बात थी उनकी तो। और घणे दिनां में चक्कर मारया। ए बेबे, के करां, काम धाम इतने हो जा हैं, अर इब भी मुश्किल तै लिकड़ के आई सूं। काम की तो बुआ पूछे ए ना, सांस ए नहीं आंता साबत दिन। ठीक कहो है बेटी, काम ए इतने हो जा सैं। हे बुआ, रुक जा ना, तू भी भाजण की लाग रही है। बैग भी ठाडा ए भर रही है, इसा के ल्याई मैं। इसमें बेली सै, बात नोतण आई सूं। अच्छा। और? ब्याह आ गया के छोरी का? ब्याह आ गया। बता, फिर हमने बतावे, पहले बेरा देवे, अड्डे पर तै ल्यावे, गीत गा के न तने। बेटी, ये पहले सुण शास्त्र होया करदे। अर इब न्यू आ जा सब। अर दूसरी बात, भाभी हो, भाई हो, तो कह भी दूं, रंग चा न्यारे हो सैं। ना ए बुआ। भतीजे सैं, अर वा एक सबूत तने बेरा है, काम में बेचारी ऊँ ए बिचली रह सै, कड़ै कड़ै हो वा एक। ले भाई, भाभियां की तो के होड़ हो है बुआ, बाकी करण आले तो इब भी पहलड़ी बातां ने बतेरे हैं, जो अपनावे हैं, ले आवां एक, हो जाए गाल गाल की बटली सारी। फिर कोई बात नहीं, सांझ ने कट्ठी हो जियो, गीत गा लियो, नाचियो, सारे सुण शास्त्र कर लियो थामी थारे। ये तो पूरे कराएंगे बुआ, इसे इसे दिन कद कद आवे। ठीक है बेटी। ठीक सै बुआ, तो चल आऊं मैं भी हाथ हूथ धो के नै, हैं? आ जाइए। चल। ये तो सही ए लग गया, बतेरी जगह है। बुआ? बुआ की बच्ची, कै दिन हो गए फोन करदी आणी, कम तै कम फोन तो उठा ल्यो। बुआ, फोन तो खराब हो रहे हैं। कम तै कम झूठ बोलणी तो ढंग सिर सीख ल्यो। घंटी क्यूकर जाण लाग रही जब फोन खराब हो रहा तो? घंटी तो जावे बुआ, मैं कद नाटूं, फिर उसमें दिखदा कोनी किमे भी। तो ऊ डोबरन ठीक करवा ल्यो, के नया लियाओ। इब तो नौकरी भी लाग रहा प्रदीप है। ये खर्चे कोनी पूरे होंदे बुआ इस घर के तो, एक ना एक नुकसान होया रहवै। के के भुगतां, यो ढूंढ देख ले, किस तरह तरेड़ खा रहा है, कदे न कदे पड़ गया नी, नीचे दब के मर जावांगे। तो नया बना ल्यो बैरणी, फिर रोई झिखी जाओ तो न्यू ए। अक मन्ने देख के करण लाग रही है न्यू भटपटे। 15 दिन पहले देख ले बुआ, 80,000 की भैंस मरगी, बता कितने खर्चे ओटां। फेर बेबे मरगी तो जाणबूझ के तो उसने किमे मारी कोनी। जाणबूझ के मारी थी बुआ, तन्ने कोनी बेरा, ध्यान बेरा नी कित रहवै, जे कन्ने रहवैगी नी जद बेरा पाटैगा तन्ने सारी बातां का। दूर दूर तै अच्छा लाग्गै वो तन्ने। दूर दूर की के बात होई, हैं? अर होणी तो होण की होया करै सै, हो गया नुकसान, के बात होगी फेर? के के नुकसान होवै? रोज के नए नए खड्डे खोद के आवै, हम बुरे जाओ उसने। किमे खड्डे ना खोदै, थारा तो फायदा है, हर है जब। के फायदा है? इसा फायदा की नास मारो, हमने जरूरत कोनी। टोटा का घर बन गया, कितना कमावैगा अगला बेचारा। सारी हाण खर्चे कोनी मुकदे। हद होगी बेबे, खर्चे हो गए, तू शाम का पहाड़ हो गया जमा ए। देख बुआ, इतनी दूर तो चाल के आई है, चाय पानी पीना हो तो पी ले, ठीक है, मेरा सिर ना दुखावै। अच्छा, बात कहूँ तो सिर ना दुखावै, और चाय पानी भी पहले पीनी हो तो पी ले, के बात, और किसकै जाऊंगी, पड़ोसियां कै जाऊंगी चाय पानी पीण भी। मन्ने जाण की कोनी कह्या, जो ये बात करे नी, इनकी कही है, आई कोनी, उससे पहले तू भी सवाल पूछण लागी। सवाल पूछण ने उरा हम बतेरे रे। फिर के बात, बड्डी सूं, बुआ सूं, पूछ कोन सकूं किमे बात घर में? हो रे बड्डापण, घर का तो नाश ही हो लिया, कोई कमाई का फायदा कोनी। न्यू सोचा था कट्ठे करके रुपये कोठी घाल लांगे, फिर मन्ने तो दिखदा कोनी, ये ढूंढ बन जेगे दोबारा। नीत साबत रखो, घर आए माणस की इज्जत करनी सीखो, बरकत आपे हो जाएगी बेटी। बुआ, मैं तो किते ना कसर छोड़ दी इज्जत करण में, बेरा नी कद आगा आवेगा। ए चाल, बतेरी बात होगी, चाह पानी प्या दे। ठीक सै, तो या बात तो मैं पहले कहूँ थी। दाऊ उठा ले, सामान सै इसमें। हाय बुआ, ऐसा के ले रही है तू इसमें, इतना बोझ ले रही? तो बोझ तो होएगा, भेली सै भात की, चावल है, सारा सौदा सै। भात न्यूंदण आई है तू? और ब्याह मांड दिया तेरी ननद का। अच्छा। तन्ने कोनी बेरा। ले बता, एक खर्चा और आ गया घर में। घल गे मकान म्हारे तो। कितनी ए मेहनत कर ल्यो, कितने रुपये जोड़ ल्यो, सारे न्यूए चले जावे। एक पितर थोड़ा था के घर में खर्चा करण ने, अर दूसरी और आ गई। करनी पड़ेगी उसतै बात। काम चाल्लै कोनी, दे दियो एक बार तो पाणी उसनै। ठीक है भाई प्रदीप, चालूं फिर मैं। चाल कित गा, आजा। अरे के करवावैगा, इब आए नहीं खेत में तो मेरे यार। अरे तो फिर के बात होगी, रोटी राटी खा के फिर जाइए। सुणै है के? हाँ। नू कर, ये काम नै तो छोड़ दे, अर म्हारै रोटी घाल दे फटाफट। रोटी तो घाल दूंगी, मैं ही बाट देखण लाग रही थी, पहले हाथ हूथ तो धो ल्यो। अरे बावली, जमींदार में तो नुए चाल्या करै है, धो रहे हैं हाथ मुंह, जा रोटी घाल दे। भाई प्रदीप, रोटी तो तू ए खा ले, मैं तो घरां जाके खा लूंगा। बुढ़िया नै भी बणा राखी होगी, ना तो फिर मैं छोह में आऊंगे, रोटी खराब जावेंगी। रहण दे ना गुलाबे, मन्नै बेरा जिसे तू ओड़ै मालपूड़े खावैगा। अरे ना, इसी कोई बात नहीं, रोटी पाणी का तो बढ़िया सेवा राखै मेरी। रहण दे ना ताऊ, सारा बेरा है, उसके बोल का भी बेरा है, तेरी सेवा पाणी का भी बेरा है। भाई, नू तो सै कोनी भामी बिराणा गाम के सां। छोड़ फिर, रहण दे, बात उनकी भी ठीक सै। फिर कलेश होगा, जै नू बेरा लागेगा म्हारै रोटी खा के गया। हाँ भाई, एक रोटी घाट खा लिए, ओड़ै खा लिए एक रोटी। रोटी तो घाल दूंगी, मैं नू कहूँ, वो ताऊ तै पूछण की कहूँ थी, मैं नू कहूँ थी ताऊ, ये कपास की गठड़ी है बंधी धरी, हम नू सोचां थे थारे दरवाजे में धर दें थोड़े दिनां खातर, इब तो भा भू सै कोनी, जब भा आवेगा जब ठा ले जावांगे। इब यो नया घर बण गया, भीतर यो तो नू कह था एक कमरा भर दूंगा ठाडा, फिर कित बैठांगे, कड़ै आवां जावांगे, दिक्कतें हो जाएगी। ए बे, मैं तो उस दिन भी कहूँ था इसतै, मैं क्यां नै घरां गेरे है, दरवाजा खाली नहीं पड़्या है, मन्नै तो एक खाट की जाए जरूरत पड़े सै, सो जाऊं मैं। ओ भाई, ये लुगाई का तो हो रहा दिमाग खराब है, इसनै चाहिए आडी बात है, अर वे मन्नै सुहावै कोनी। तो ये आडी बात आली कौन सी बात आ गई? मैं खाली ए पड़्या इनका दरवाजा, कौन सा नू है काट लगेगी किते? ठीक सै, तू के मानै है किसे की? आप आली करे बिना तेरा मजा कोनी आवै। अरे क्यों लड़न लाग रहा तू बुढ़िया गेल्यां? ए बुढ़िया, नू करिए, रोटी खा पाछै, एक दो गठड़ी तो मन्नै चका दिए, एक तो मैं ही ले ना, ना ताऊ, आप ठा ले जाओगे। धर तो मामी। यो खेचळा करण की जरूरत कोनी, हम आप धर देंगे। अर दो गठड़ी वे काशी आली नहीं है, वे भी उड़ै टेक देंगे। टपा दे सारा सौदा नै। अगली गेड़ है ना, बूंदा ही कोनी। ओ भाई, क्यां नै कलेश कर रहा है मेरे रे? सारी चीज जंगासर सुथरी लाग्या करै। अर मैं तो तन्नै न्यू कहूँ सूं, वो पाल्लै का प्लाट मिलण लाग रहा सै, वो ले ले, उसमें पड़ी रहेगी कपास कपूस। अर ये बणिए भी घणे हो रहे हैं, कड़ी हो पड़ जाए मेरे रे। हाँ, तेरी सलाह और बाकी रह रही थी गुलाबे। सलाह मंत्री आ बैठी रहे, इसे नै सिखा रख्या हूँ मैं तो। तो गलत ना तो मैं कहन्ती, ना गलती भी ये कहन्ती। पर तेरा बात समझ। बुद्धि, पहलड़ा मकान ठीक था, जी में आंदा ओड़ै सामान टेक दिंदे, क्यों चोर भीतर धर देणी, चोर हो गए। क्यों धंधा बरसाया करे, बण तो गया यो ढूंढ, पर रोणा नहीं मिट रहा तेरा उस दिन का। बैठ जो, घालूं रोटी। घणा ना लड़्या कर मेरे यार, बुढ़िया गेल्यां। अल्लाह देख ले, ऊपर है, कड़ियां में लकड़ होई रहा सारी। कोई ना मेरे यार, एक कान तै सुणै, एक तै काढ दे। देख भाई, सारा सौदा बता दिया है, इतणी ए तीळ ल्याणी है अर इतणी ए चुंदड़ी, अर माला भी बराबर की ल्याणी है, कदे घाट बाध कर दे, अर टेम तै आ जियो, कदे मेरी बेइज्जती करवा द्यो। ठीक सै ले बुआ, कराएंगे ले किमे न किमे तो। हाय बुआ, तन्नै म्हारे गेल्यां कोई दुश्मनाई है के? न्यू बता, भात तेरा भरणा है के सारा गाम का? के बात है? सारा गाम की तो इसमें बात ए कोनी। क्यों माथा तोड़ी गेरण लाग रही है? एक ए भात सै मेरे तो, उसमें भी झिकण लाग रही सै। फिर सही कहूँ बुआ, तन्नै सामान कितना गिणा दिया? इतना सामान कौन दिया करे है? कौन का कोनी मतलब, मन्नै ले राख्या सै। अर वो देणा भी सै उल्टा। राम राम भाई, ठीक सै के? हाँ, ठीक ठाक बुआ। के रोला कर रहे हो? अरे रोला के सै, भात नोतण आई सूं, सामान बताण लाग रही हूँ। उसमें भी। या तो बहुत बढ़िया बात सै, मैं भी बाट ए देखूं था। भाई। हाँ। रपिये जोड़ रहा भाई किमे? बाट देखै था यो भरेगा भात। के तमन्नी ले रहा तू? ए बे बुढ़िया, के बात करण लाग रही सै? बुआ आ रही सै, छोरी का ब्याह सै मेरे यार, ये तो फर्ज अपणा। हाँ तो फिर फर्ज तो है, फर्ज निभाण खातर ये भी चाहिएंगे, सैं के कोई गोज में है। बुआ, घर देख के बात करनी चाहिए, जिसा म्हारा ब्योंत होगा नी, उसा भात भरांगे। बेबे, व्यवहार सिर चालणा सै। मन्नै भी दुराणी जिठाणियां के ले ले की भात के धर राखे सै, तो मेरा भी फर्ज सै मंगवाण का। यो ठाडापण नी बुआ, तेरा भाई अर भाभियां पै दिखावै। यो तो भतीजा रह गया, जिसा ब्योंत होगा नी, उसा ही भात भरया जागा। एक तो वे इतना कर्जा दे गए, मरे जो कितने रुपये लगवा गए, है अंदाजा तन्नै? उसकी कोई कोन सोचता। नू चाल रहे बस, नौकरी लाग गया, नौकरी लाग गया। अरे नौकरी मन्नै 22,000 रुपये मिले है, लठ दे रह गया चूकर तन का। यो देख ले ना जमनाथ, किमी कोन करा, नुकसान तो नुकसान राखा है। किमी दो आना देंदा भी कोनी, सारा नाम करवाए बैठ्या। अरे भाई, क्यों रोणा पड़ रहा थारे? तू गोद में नी कर लेंदी बे बुआ। अरे ठीक सै, मैं समझ गई। आज जो मेरे भाई भाभी बैठे होंदे तो मेरे राजी होके आवें अर पूछें, के चाहिए तन्नै? अर आज इसी नौबत आ गई, मैं अपने ही घर में पराई होगी। ए बुआ, रोवे ना तू। अरे, शर्म तो कोन आंदी होगी, हैं? छोरी बारणा आगे आई आस लेके, अर थाम उन्ने रुवाण लाग रहे सो। लोग तो घर में ब्याह दे खुश होया करें, थारे रोणा पड़ गया रे। ओहो, डट जा सेठ की औलाद। ये कपड़े छिंदरे पहरे है नी, ये भी हमने देणे पड़े। ए बुआ, ये मगरमच्छ के आंसू ना दिखावा उरे, तेरा पाटड़ा चढ़ जा नी, वो ही बतेरा है। रहण दो, जब मेरे भात भरण तै थारा टोटा हो ना, तो बेटी थारा घरां राखियो उस भात ने भी, मन्ने कोन्या जरूरत। हाँ तो ठीक सै, तो फिर कोनी आंदे भी तो कोनी, अड़े घणा टेम म्हारे तो रहे। क्यां तै कोनी जांदे? हमने नाक कटवाणी है? जे कह दिया जिसा पुगा का उसा दे देंगे, तेरी डिमांड ना पूरी करे जावे। आए बुढ़िया, बेशर्मी की भी हद होंदी होगी, हैं? ओहो। बड्डा माणस तै नू बोल्या करें। न्यू कहा करें, मरगत पे लाकड़ी और पाटड़े पे भागां आला चढ़्या करे। अब फूटे करमां आलो, कुछ तो शर्म कर ल्यो। घणा स्याणा ना बणो, लाकड़ियां चक्कर में 30,000 रुपया बाना बैठ गया था मेरा, वो बाप फूक्या जी ते। दिए तने, हैं? इतनी आते शर्म देने का आवे कोना था तेरा। अरे कम तै कम न्यू शर्म कर लो, थारा बाप था, पाल पोस के ओट जोट कर दिया, थारा ब्याह कर दिया, सारा काम करया और थम मरगत के भी गिणाण लाग रहे हो। के बात है, क्यां तै कोन गिणाए जावे? एकला आदमी तो पीटी जावे। इब मैं नौकरी लाग गया, मेरी काबिलियत पे लाग गया था मैं। मेरी औलाद खातर किमे कोन कर सकदा मैं, थारे खड़े कोन मुंदा मेरे पे तो। इब तू तैयार होगी, जे तेरे हिसाब तै चालूं तो 2.5 लाख का बाना लिकड़ा मेरे तो। लिकड़ेगा, इनके हिसाब तै चाले जा, ना तो ढूंढ बने, तड़का फिर याणे स्याणे हो जाएंगे, उन खातर के कमाओगा? बेटी, न्यू करो, मेरे भात आले रुपया तै ना थम कोठी गाड़ ल्यो, मेरे ना आइयो, बस रहण दियो। हाँ तो कोनी आंदे, जा तू तेरा झोला ठा, वो ल्या ना बगा नी तू आड़े, क्यां खातर धर लिया सांग, क्यां खातर आई थी उरा फिर तू, इसी ये बात थी तो। मेरी बात सुन ले भाई, झोला बगाण की तो जरूरत नहीं है। मेरे बांडे का एक किल्ला है, अपना किल्ला बेच के भर दूंगा, थम ना भरियो भात। ए बुढ़िया, थमने अपना बारणा आगे भेली धरवाणी की कोई जरूरत नहीं, भात मैं भरूंगा। अरे बुआ, तू चिंता ना करे। रहण दे भाई, तन्ने भी टुक्कां तोड़े हो जाएंगे, और के सहारा तेरा? बुआ, मन्ने सारे रिश्ते बढ़िया ढाल निभाणे आवे हैं, अर मैं तेरे सारे फर्ज निभाऊंगा। अब चिंता ना करे, अपना सब बांडा सब किमे बेच दूंगा, तेरे इनका भरोसे नहीं रहूंगा। के बेचेगा तू? मेरा बांडे की जमीन है, प्लाट सै। तू तो मेरे ने के करा तड़के। घणा स्याणा बनण की जरूरत कोनी बुआ, बारह बाट ना करो इस झुंड के, ठीक सै? पहला में तेरा सत्यानाश हो रहा है। आई इस बात खातर या घर में, हैं? एक कसर थोड़ी थी के या, जो तू और आगी करना पूरी। तेरी हथेली टिक रही है। 10-20 हजार रुपया मोर किसे ने बुला ली, इनको दे के भाती, किसे ने मेरा थाली में के घाल दिया। ठीक है बेटा। तेरे रुपये तन्ने बरतणे हुए, अर नहीं हमने दे जाए जावांगे। तेरे जिसे भाई भतीजे सबके हो जाने, तो सारी बाहणा ने यो ही काम करना पड़ेगा। और मेरी बात सुन, ना यो नू कह, जिसका भाई भतीजे ना होंदे ने, उनके भी भात भरे जा हैं। मैं भी सोच लूंगी कि मेरा भी कोन्या। ले, ले। आड़ा रोण की जरूरत कोनी है। म्हारे घर में मौत कोनी हो रही। चलदी मन पीठ दिखा। जा। ठीक है। अपने घर में। डंगरां का टेम हो रे। कोई बात ना बुढ़िया, प्या ल्याऊंगा। बुआ ने बारणे तक तो छोड़ आऊंगा एक बार। के बात है? उसने बेरा कोनी जाण का रास्ता, आई थी उस तरियां चली जाएगी। देख ले भाई, संभाल ले अपनी ने। मैं न्यू कहूँ, काबू रह के ढंग से रह ले, घणी फूट ना गेरो, लोग फायदा ठाओगे, ठीक सै? आड बड़ा हो रहा, डूब के मर जा किते। अरे थामे ने नहीं शर्म आंदी रे? की कोन शर्म आंदी भाई? अरे सारी दुनिया भरे भात, जिसके भाई नहीं होंदे, वो भी दूसरे भर दे हैं यार, थम अपनी सगी का नहीं भर सकते। घणी सलाह देने की जरूरत कोनी है, ठीक सै? अच्छा, ठीक है, भर देंगे भात। रुपये इकट्ठे कर रहे गए इतने? हाँ, साला हांड नुआ धक्के खांदा। बेरा नी किसे किसे लोग रहे इस घर में, सब दिन दिमाग खराब रखा मेरा तो। चा की घूंट बनाऊं थोड़ी, पियोगा के? ना, रहने दे, मन्ने तो एक बार जाना कोए काम है। ए बुआ, सुन तो मेरी बात है। नू ना जावे बुआ, you bag मन्ने दे दे बुआ, अर मैं आऊंगा तेरा भाती बन के, इन्हें ना भरण दे, मन्ने सारे रिश्ता की कदर सै। मन्ने बेरा तन्ने रिश्ते की कदर है, फिर तू नू बता, तू कड़े तै भात भरेगा? एक किल्ला है, इसके कारण तन्ने टूक मिल रहे हैं, और जो तू इसने भी बेच देगा, तो तेरा और किमे गुजारा कोनी। रहण दे, मैं भी सब्र कर लूंगी। ए बुआ, मत ना रो। मेरे भाई भाभी मरे थे ना, तो मेरे रिश्ते खत्म हो गए थे। ना बुआ, इसी बात नहीं कहा करदे। अरे ये तो पड़त मेरी भी सै, मेरे तो कोई कोना नाटे गाम में, जब मैं किसी काम ते नहीं नाटदा। जिस घर परिवार में रिश्ते की कदर ना हो ना, उड़े बेटी पैदा ना होनी चाहिए। अर तू तो एक पैर तै लुंजा है, ना दिहाड़ी मजदूरी कर सकै, और किमी साधन तो कोनी तेरे धोरै इसा, जिस तै तू दो आने तार देगा फेर। बस रहण दे। बुआ, पीसे तै कोई अमीर कोनी होया करदा, दिल तै अमीर होया करै, दिल तै। अर मैं दिल तै अमीर सूं। अर के कहा जना, मैं घर के सारे काम करूँ हूँ। यू ससुरा कड़ै जा है खेत में, सारा हल मैं चलाऊँ सूं, सारे डांगरां का काम मैं करूँ सूं। बुआ, जिस दिन मैं घर के सारे काम छोड़ दूंगा ना, इसके एक दिन में ढीठ आवेंगी। अर बुआ, हवेली उल्टी कोना जाण दूं। अर मैं अपणे बाबू की बेइज्जती कोना होण दूं। मेरा बाबू कह के जा रहा था, तो अपणी बुआ नै दुखी ना होण दिए। बस तू रो ना, ठीक सै, मैं ना लेके जाऊँ हवेली उल्टी, अर वो भी लेके जाऊँ ना, तो मेरी भी उड़ै के इज्जत रह जा रे। बेटा, मैं तेरा स्यान सारी जिंदगी ना भूलूं। ना बुआ, स्यान के था यो, यो मेरा फर्ज है। आज मैं रंग चात आऊंगा मेरी बुआ के। ठीक सै, मैं बाट देखूंगी अपने भतीजे की। ठीक सै बुआ। अर घणा कुछ ना लेगी बेशक, बस तू मेरे पाटड़ै आ जाइए, उसे में सब किमे आ जाएगा। मैं ही चालूं। ठीक सै बुआ। लोग नै इसी भार्या भार्या बांध राखी हैं ये, कत्ती दाब के मारैगा इनके नीचे मन्नै। तेरी बण खाई। कड़ै रह गया रे वो? मेरे पै तो को बड़ै ना इसका महल ले जाके ना। ये पूरा गेट खोलना चाहिए था इननै। देख ले, लुगाई इतनी तावळ तार रही है, जणो तो आपे तार लेगी इसनै गुठली नै। आ गया के? अरे यो के करे हाथ नै? तो मैं के करूं, इन्हें लेके भीतर बड़ा तो कोनी गया, बारणा भीड़ा रह गया। अरे लुगाई, यो बारणा तो ठीक सै, तू घणी चौड़ी हो रही है, खाखै पड़गी। मन्नै बेरा था तू न्यू कहेगा, मेरे पहले जाते आसी छूट रही थी, तू ले जाके दिखा एक बे। मेरे ना मार दिए। हाँ, ले जा नै, ले जा नै। बता, इब कौन पड़ गया? ए, ले। ले, ले। तो ठीक सै, इब न्यू इसनै ले जा, चल। आजा। हैं? न्यू इसनै सरकवा दे। आपनै टोला लाइए, क्या है, क्या है? मारती लिया ही ना। स्यान कर दिया मेरे ऊपर है। स्यान कर दे, स्यान किसे और का करा है? तू चल, इतना सरका ले नै। खामखा। दूसरे के बाहरणै आग लाग रहा, रुक्के मारण खड़ा होगा, शर्म कोनी आंदी, घरां जाके दबका लिए, चल। ये भी बाट देखूंगा मैं घरां जाण की। चाल ले, वो माणस खाणी है, वा पूरी दाव इनकी बहू, तू कर ले, सरका ले भीतर। तो इन्हें का ढूंढ बरता है, फिर ऊपर तो इन्हें तो इन्हें का ढूंढ के सामी खड़े होकर रुक्के मारण लग रहा तू। मैं तो कोनी मार दूंगा। मारे देगा, ये तो बेरा ही है। ले। ले, इसनै ऊपर आना है। ले। के करण लाग रहे हो और क्यों ल्याण लाग रहे हो भीतर? वो थोड़े दिनां खातर आड़ै धरां थारे दरवाजे में, वो जेठ जिया तै बात कर ली थी मन्नै। जेठ जिया तै? हाँ, मतलब ताऊ तै, गुलाब तै। ए, वो गुलाब तै बात करी थी, वो न्यू बोल्या भाई आड़ै अपणै बारणा में टेक दियो। के बात धर्मशाला है या? वो तो बेरा नी के के कह देगा, किस किस के सामान भीतर धरवाओगा? इतना बड़ा ढूंढ दिखा था हमने यो। बेबे, कहोगी तो हम तो ठा लेंगे, लड़न की जरूरत कोनी, पड़ोसी पड़ोसी के काम आए जाया करे। बेबे, घर में तो हम भी रहंदे होगे, पूछना तो चाहिए। इब जे तू ठाई ल्याई तो के ले जाएगी उल्टी, धर दे इब तो। श्री नाटू था उधर में, करवाण लाग रही बेइज्जती। कणिया दिन कट कट करना बताऊं मैं। ठवाण लाग रही, चाल नून तो पकड़ूं कुकरी ने। लाग रहा बकवास, ढंग से पकड़ लेना है। पूरा ही कर दे इसने। नहीं, माड़ा पिटती भुंडी लगेगी बे। ये तो है नकचड़ी ही, इसकी बात ना नू सीरियस ना लिया कर तू। भाई साहब ने कह रखी है ना, एक दर्जा वाड़ा है, कोई दिक्कत वाली बात तो कोनी आ जाए। भाई साहब की पूछ सौर है, कुत्ता इतनी भी पूछ कोनी। तो वो तो जब तो चौड़ी छाती करके नू कहो था, अपना ही घर से, मैं ही सोऊं, एक खाट गल्ला है, देखिए कितनी जगह पड़ी है, या तो मैं बैठ बैठ बात। तेरे खातर बना रखा है के? जगह तो आपने भी बतेरी थी। तो घर में जाकर लड़ लिया, अड़े लड़ना जरूरी इतना है? कि जा है कि धरूं तेरा दो चार है। दिनों सोचेगी, धणी बीरा के आपस में जमाए ना बनती, दे क्यों कर लड़े है? हाँ, तो उनने भी बेरा पटना चाहिए ना, क्यों इसी लुगाई आ रही है। क्यों पटना चाहिए? मेरा रुक्का रोला गाम में, और मैं रुक्का रोला ने खराब नहीं करना चाहती। हाँ, रुक्का रोला तो तेरा सै है। और ठवा लिए नहीं गठड़ी, जमा भी ना ले आऊं। देख ले, इस आदमी की तो नींद ही कोनी पूरी होंदी। सुणे है के? खड़्या हो ले, तू उरा सुत्या रहिए। अपनी तो घर में कुत्ते जितनी भी कदर कोनी। ए? खड़्या हो, खड़्या हो, फिर बताऊंगी तन्ने मैं। की हो गया यार? तेरी घर में चाल है कोनी, न्यू बता दे मन्ने। जाग जा इस नींद तै, घर का मलियामेट हो जाएगा, लोगां की डांगर भी बंधवा देगा घर में एक दिन। के करवा दिया इबे? न्यू बता, उन रीना होरी गठड़ी धरवाण लाग रहे बरेंडा में, इतनी जगह है के अपणे ढूंढ में, खाट घालण नै जगह कोनी। क्यां की गठड़ी? कांगसियां की। क्यों, आड़े के काम उनका? पूछ ले नी, मार माथा में जाके टक्कर है। करड़ा काम कर दिया भाई इस माणस ने तो। इब इसते कहूंगा तो भूंडा लागूंगा, अर मानणी सै नहीं इसने। जे तू किमे केवे भी गा नी, तने झूठा कर देगा लोगां आगे, तमाशा करना आवे इसने। बुद्धि भ्रष्ट हो जाया करे ना आदमी की, जदो इस तरह के काम करया करे हैं। नू बेरा देश का कुचला इकट्ठा करवा के ढूंढ में गेरन लाया, पहला ही बेरुआ हो रहा यो। एक बात बताऊं के, जे न्यू चाले गया नी, आपणी खाट गाल में घलेगी। यो तो भीतर ही रहेगा और लोगां की सामान रहेगे। किम्मे कोनी रहण दूं मैं। जिद अपणा आली पाई गया ना, तो इसने जगह नहीं पावेगी लुकण ने। किमे ना बिगड़े, ढिंडोरा पीट देगा लोगां ने कट्ठे करके ना। अपणी बेइज्जती होगी, गूंगा कोनी यो, जबान है इसका मुंह में। तो फिर करना के है? करना तो पड़ेगा किमे तो, वो तो मुंह बंद करके कोनी बैठा जावे। बता, रोज के रोज नए कांड आ जाए घर में, नी तो खुद कर देगा किमे, नी किसे का किमे धरवा लेगा घर में। धर्मशाला है के या, के कबाड़खाना है, जड़ै कबाड़ कट्ठा हुंदा हो। यो है ना, नू चाहवै है कि इनकी डुंडी कुकर पिटे, लोगां के स्यामी इनकी नीची नाड़ कुकर होवे, इसने जिद सुआद आवै है, अपणा हितैषी कोनी यो। इब समझ में आवे तेरे या बात? मन्ने तो नी उसे दिन समझ में आ गई थी, जिस दिन इस घर में आई थी। वा पागल रांड देख ले, पूरा परिवार का चट्टा लुवागी, कुआं में डाक मारगी। के सोच्या होगा लोगां ने, परिवार आलां ने किमे कर दिया होगा, यो तो गात का ही नाश है। तू सोचण दे जिसने किमे सोचणा है, वो सै कड़ै, उसतै बात तो करणी जरूरी सै। हांडदा होगा कड़ै गट्टा भिड़ांदा, और के काम है उसका? नुकसान का घर। इब भी क्यां ना उठे, सुत्या रे आराम तै, चैन नींद तै सोया कर। यो ढूंढ बिक जे, जमीन बिक जे, जद आँख खोलिए। यो काम तो बाद में कर लिए, एक बात का जवाब दे दे मने। एक तो टिकाए तै बोल, म्हारे घर आके खड़ी हो रही है, समझ में आगी? कड़ै कड़ियां में लिकड़न की सोचे है। थारे घरां आ रही हूँ तो बोल कोनी सकदी के? साची बात कहण ना आई हूँ। मन्ने भी तो बेरा लागे, कौन सी साची बात लेके आ रही है, बता। एक बात बता बेबे, घणे रपिये हो रहे हैं के जो बांटदे हांडो तम? के कहना चाह रही है, साफ साफ बोल ले ना। ठीक कहना चाहूँ, क्यां खातर रुपये दिए थे अर कौन उल्टे देवेगा? किस तै दे दिए रुपये और किस पे उल्टे लेने हमने? वो पित्तर रहा हमारे घर में, उसी दे दिए, बेरा कोनी तने। हम क्यों रुपये देवांगे उन्हें? और जब उन्हें जरूरत भी पड़ जावे तो देने भी पड़ जा। पड़ोसी पड़ोसी के काम आया करे, सब थारे ढाळ ना होते। हमने तो उसे दिन शक हो गया था जिस दिन उसने हवेली रुकवाई। म्हाने बेरा है, थारे घरां उठ बैठ रहे उसकी, फिर रोटी भी दे दिया कर उसने। हम तो उन्हें घरां राख भी ल्यां और रोटी भी दे दूं। माड़ा इस समाज तै डर लागे है, तेरे जैसे माणसां तै डर लागे है। न्यू नी बेरा के कंदे के कह देवें वे। तो इब कोनी कहवे, सारा बेरा लोगां ने, किसीक तू है। तेरे कोनी बेरा लोगां ने। ए, तने बुआ की हवेली ठवा दी, डूब मर जा ने किते। वा म्हारी मर्जी, हवेली धरवाओ या ठवाओ। अड़ोसी पड़ोसी रासर की बात भी कर दिया करे रे, वो अपाहिज आदमी है, वो तो इतना दमखम ठा रहा है, मैं भरूंगा बात, डूब के तो तम मर जाओ धणी बीर। क्यां खातर डूब के मर जा, जिसा ब्योंत हो उसा भर दे हर बात, के जरूरत है उसने आगे होने की? के कमी है, हैं? तेरी बाहण का ब्याह हो जाओ इब, तू अड़ै कट्टे के कट्टे भर के लेके न जागी। मैं तो न्यूए ले जाऊंगी, तू न्यूए चढ़ेगी। तो हम भी न्यूए भरांगे, हम खड़े होंगे पाटड़े पे। मैं देखूंगी कौन पाटड़े पे चढ़ेगा। तू। अरे क्यां का रोला कर रख्या तड़के तड़के? मेरे घर आके चौधरण बन रही है, न्यू कह उसने रुपये क्यां खातर दे दिए, थारे दम पे कूद रहा हो, न्यू कह, सही हाथ भरोगे। सही कहूँ, गलत कोनी कहंदी। तो गलत मैं भी ना कहंदी। ए, मैं हाथ जोड़ूं हूँ तेरे आगे। और कोई जरूरत कोनी पाटड़े पे जाण की। तू बताओगी? हाँ। लगी, डट जा। ना हामी किसे ने पीसे देवां, ना किसे के पाटड़े जावां। वा थारी बुआ। क्यों डरे है, जावांगे। छोरी तो सबकी साझली हो, भरांगे बात। अरे, मुंह ना बंद रखेगी? गाम तू तू करेगा ना, तने जब बेरा लागेगा, देखिए। तो इनका करेगा, तू जाण दे नहीं ना। इनका जब करा, जब हम पाटड़े में खड़े होवांगे। बस घणी ना बोले, देख लियो कौन चढ़ेगा। जा, जा, देख लियो, हाँ। तेरे जिसी घणी देखी है मन्ने। अरे, किसे का देखिए ना। पतंगे लाग रहे हो, तू और लगा दे। अरे, फिर जीण कर रहा इन दोनों धणी बीरां का। पर रोंदी गई बुआ, हैं? अरे उस माणस ने देख के ना राजी कोनी है। तो इनका शर्म कोनी आंख्यां में? बेशरम किते की। तू और आई, या तो होवे सर I. अच्छा ठीक सै, के गलत कही है, इसी इसी आती तो सुणा के भेजे दो चार। आई थी आड़े टीरी खा बण के ने। घर में कलह नहीं करया करते सवेरे पहले। 50 मिनट चले जा। कित आए रुपये? तन्ने के मतलब है बेबे? कड़ी तै आए हो, थम तो नाट गए। के बात, कित तै आए हो? मतलब कोनी हमने। तू तो तड़कै बेरा नी के खड्डे खोदेगा, बुरने तो हमने पड़ेंगे। ये मतलब तो मन्ने सै, थारा तो नाश जा रहा सै, म्हारा परिवार इसा कोनी था। तो 20-200 कोस ते माणस आ जा करदा नी, उन्हें पाणी की नी पूछदा नी कोई, म्हारा घरां रोटी खा के जा करदा। अर थम, अरे घरां आई छोरी, रोंदी जाण लागी री है। अच्छा। शर्म आणी चाहिए। तन्ने तो भतेरी शर्म आवे, तन्ने कोई चा का कप भी पियावे के? बाहर सारा दिन हांड के आ जाए, उरे आके गिटा का फेर भी। दे ये रुपये दे मन्ने, दे काढ के रुपये दे दे। ए बहू, अलबाद ना करे मेरे गेल्या। क्यों? मैं अपनी बुआ का भात भरूंगा, पूरे गाजे बाजा गेल्या। मैं भी देखूंगी कौन भात में जावेगा, कौन पाटड़ा पे चढ़ेगा। असली मर्द है नी तो जाके दिखाइए। मैं जाऊंगा, तू कौन है हटाण आली? ना वो हटा सकता मन्ने। आ मैं हटाण आले। अर मेरे गेल्या हाथापाई ना करे बहू। मैंने क्यों? मेरा भी हाथ उठ जाएगा फिर। अच्छा, तू मेरे ऊपर हाथ उठावेगा? इस घर में रहना कोनी दिखे तने। बेबे, तेरा एकली का घर कोन्या, यू घर मेरा भी सै, न्यू क्यूकर काढ दोगे थम? कौन है मन्ने इस घर तै काढणिया? हक सै मेरा इस घर में। देऊं तने हक, हैं? कौन सा हक है तेरा? मान जा बहू। काम करता तो तू रोवे। हटा दे भाई इसने रे। तेरे पे टिक्या कोन जांदा भाई, लुगाइयां गेल्या तू हाथापाई कर रहा साला तू। मैं कर रहा हूँ, या करण लाग रही सै, बता। जे इसकी बात सुनेगा नी, पैरां तले तै जमीन लिकड़ जाएगी तेरी। कोनी मानना दिखा ढंग तू। लुगाई मनाण ना हो रे, न्यू कहवे रुपया मैं खिलाऊंगा। इसका धोरा के है, तेरा जान देनी गुटर गुटर देखे जागा गंदी नजर तै। आए बहू, क्या तो झूठ बोलण लाग रही है तो इसके सामने। अरे भाई, मैं तन्ने इसा लागू हूँ। झूठी बताओ, देख ले। ओ भाई, तू जिसा है ना, साबत गाम ने बेरा है। एक बात बताऊं तेरे ती, न्यू कहा करे घर का भेदी लंका ढावे, तन्ने सारा भेद दे दिया, किते तन्ने उठण बैठण जोगा नहीं छोड़्या मैं। अरे कुत्ते, तू कम तै कम न्यू सोच लेंदा, अरे तेरा भाई हूँ मैं, अर हमें तेरी इतनी सेवा पाणी करण लाग रे, वो तेरी रांड सै वो कुएं में डांक मर गई, उसमें म्हारा खोट काढ्या था मन्ने। जिद भी हम न्यू सोच के मैं कोई बात ना रे, कोई बात ना, ये तन्ने उस भात आला सिलसिला में साबत गाम में तू रुपये मांगदा हांड ला रहा, सारा तन्ने मेरी हीणी करवा दी। वो भी थमने मारी थी लोग लुगाइयां ने, उन सारी बात है बेरा है। मेरी बात सुन ले, हमने तेरे ती किमी कोन करया है। अरे सुन, भात में जाने की जरूरत नहीं है, किसी हालात में नहीं जाएगा तू। जाऊंगा मैं, जाऊंगा। कौन जानिया मन्ने? छोरी के पाटड़े पे जाऊंगा। जिसमें हिम्मत हो रोक के दिखाइयो मन्ने। मैं तेरे ती राजी सलाम कहने ला रहा हूँ, तू डट जा। डट रहा हूँ, कोई नहीं डटनिया मन्ने, हाँ। ठीक है, मैंने को मान जा, मान जा। हो लिया इसका तो काम। सही करया तने, यो काम पहले कर दे नी, इतनी बात कोनी चाल रे। चढ़ जा पाटड़ा पे, शौक चढ़ रहा था, इब जा नी। 11,000 वाली माला घालिए। साला, मेरी बात सुन, गेट न बंद कर दे। 2 घंटे बाद छापे रुका पुकार। ना कोई किसी का बाबो रे भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल,